शिवाला म्यूजिक प्रेजेंट। बोला बोला बाबा काशी विश्वनाथ की। माँ बहला रिकॉर्डिंग स्टूडियो। नया कांवर मंगली अपने हाथे से सजनी बोलबम बोलत बाबूजी के देवा घर के राह धनी। नया कांवर मंगली अपने हाथे से सजनी बोलबम बोलत बाबूजी के देवा घर के राह धनी। चढ़ते सावन भौजी तक कमर कौशली, चढ़ते सावन भौजी तक कमर कौशली। बावनगंज के पियरी पेनी कांवर लेके चलली, बावनगंज के पियरी पेनी कांवर लेके चलली। माँ बहला रिकॉर्डिंग स्टूडियो। बिना पूजा के नहीं एकर बीते एको दिन हई भोले बाबा के भौजी त बड़का भगतीन। बिना पूजा के नहीं एकर बीते एको दिन हई भोले बाबा के भौजी त बड़का भगतीन। गाँव भर के पुजारी बाड़ी है असली, गाँव घर के पुजारी बाड़ी है असली। बावनगंज के पियरी पेनी कांवर लेके चलली, बावनगंज के पियरी पेनी कांवर लेके चलली। माँ बहला रिकॉर्डिंग स्टूडियो। संगे नन्हका के लेके झूमत जाली डेगे डेगे बोलबम बोलत मौसती में कांवर सैया जी के देखे। संगे नन्हका के लेके झूमत जाली डेगे डेगे बोलबम बोलत मौसती में कांवर सैया जी के देखे। अपना संगे माही मिथलेश के हकनी, अपना संगे शिवा सूरत के हकनी। बावनगंज के पियरी पेनी कांवर लेके चलली, बावनगंज के पियरी पेनी कांवर लेके चलली। माँ बहला रिकॉर्डिंग स्टूडियो, किसान चौक सुपौल।